दशकं 98 निष्कलब्रह्म उपासनं यस्मिन्नेतद्विभातं यत इदमभवत् येन चेदं य एतत् योऽस्मादुत्तीर्णरूपः खलु सकलमिदं भासितं यस्य भासा यो वाचां दूरदूरे पुनरपि मनसां यस्य देवामुनीन्द्राः नो विद्युस्तत्त्वरूपं किमु पुनरपरे कृष्ण तस्मै नमस्ते। कृष्ण गुरुवायूरप्पा शरणं। जन्माथो कर्म नाम स्फुटमिह गुणदोषादिकं वा न यस्मिन् लोकानामूतये यः स्वयमनुभजते तानि मायानुसारी बिभ्रच्चक्तिररूपोऽपि च बहुतररूपो बभात्यद्भुतात्मा तस्मै कैवल्यधाम्ने पररसपरिपूर्णय विष्णो नमस्ते। कृष्ण गुरुवायूरप्पा शरणं। नोतिर्यञ्चन्नमर्त्यं न च सुरमसुरं न स्त्रियं नो पुमांसं न द्रव्यं कर्म जातिं गुणमपि सदसद्वापि ते रूपमाहुः। शिष्टं यत्स्यान्निषेधे सति निगमशतैः लक्षणावृत्तितस्तत् कृच्छ्रेणावेद्यमानं परमसुखमयं भाति तस्मै नमस्ते। कृष्ण गुरुवायूरप्पा शरणं। मायायां बिम्बितस्त्वं सृजसि महदहङ्कारतन्मात्रभेदैः भूतग्रामेन्द्रियाद्यैः अपि सकलजगत् स्वप्नसङ्कल्पकल्पम् भूयः संहृत्य सर्वं कमट इव पदान्यात्मना कालशक्त्या गम्भीरे जायमाने तस्मै वितिमिरो भासि तस्मै नमस्ते। कृष्ण गुरुवायूरप्पा शरणं। शब्दब्रह्मेति कर्मेत्यनुरिति भगवन् काल इत्यालपन्ति त्वामेकं विश्वहेतुं सकलमयतया सर्वथा कल्प्यमानम् वेदान्तैर्यत्तु गीतं पुरुषपरचिदात्माभिधं तत्तु तत्त्वम् प्रेक्षामात्रेण मूलप्रकृतिविकृति कृत्कृष्ण तस्मै नमस्ते। कृष्ण गुरुवायूरप्पा शरणं। सत्त्वेन सत्तया वान च खलु सदसत्त्वेन निर्वाच्यरूपा धत्तेया सावविद्या गुणफणिमतिवत् विश्वदृश्यावभासं विद्यात्वं सैव याता श्रुतिवचनलवैः यत्कृपास्यन्दलाभे संसारारण्यसद्यः तृटनपरशुतामेति तस्मै नमस्ते। कृष्ण गुरुवायूरप्पा शरणं। भूषासु स्वर्णवद्वा जगति घटशरावादिके मृत्तिकावत् तत्त्वे सञ्चिन्त्यमाने स्फुरति तदधुनाप्यद्वितीयं वपुस्ते
स्वप्नद्रष्टुः प्रबोधे तिमिरलयविधौ जीर्णरज्जोश्च यद्वत् विद्यालाभे तथैव स्फुटमपि विकसेत् कृष्ण तस्मै नमस्ते. कृष्णा गुरुवायूरप्प शरणम्. यद्भीत्योदेति सूर्यो दहति च दहनो वाति वायुस्तथान्ये यद्भीताः पद्मजाद्याः पुनरुचितबलीन् आहरन्तेऽनुकालम् येनैवारोपिताः प्राङ्निजपदमपि ते चावितारश्च पश्चात् तस्मै विश्वं नियन्त्रे वयमपि भवते कृष्ण कुर्मः प्रणामम्. कृष्णा गुरुवायूरप्प शरणम्. त्रैलोक्यं भावयन्तं त्रिगुणमयमिदं त्र्यक्षरस्यैकवाच्यं त्रीशानामैक्यरूपं त्रिभिरपि निगमैः गीयमानस्वरूपम् तिस्रोऽवस्थाविदन्तं त्रियुगजनिजुषं त्रिक्रमाक्रान्तविश्वं त्रैकाल्ये भेदहीनं त्रिभिरहमनिशं योगभेदैर्भजे त्वां. कृष्णा गुरुवायूरप्प शरणम्. सत्यं शुद्धं विबुद्धं जयति तव वपुः नित्यमुक्तं निरीहं निर्द्वन्द्वं निर्विकारं निखिलगुणगण व्यञ्जनाधारभूतम् निर्मूलं निर्मलं तन्निरवधि महिमोल्लासि निर्लीनमन्तर्निस्सङ्गानां मुनीनां निरुपमपरमानन्द सान्द्रप्रकाशम्. कृष्णा गुरुवायूरप्प शरणम्. दुर्वारं द्वादशारं त्रिशतपरिमिलत् षष्टिपर्वाभिवीतं सम्भ्राम्यत् क्रूरवेगं क्षणमनुजगदाचिद्य सन्धावमानं चक्रं ते कालरूपं व्यथयतु न तु मां त्वत्पदैकावलम्बं विष्णो कारुण्यसिन्धो पवनपुरपते पाहि सर्वामयौघात्. कृष्णा गुरुवायूरप्प शरणम्. चक्रं ते कालरूपं व्यथयतु न तु मां त्वत्पदैकावलम्बं विष्णो कारुण्यसिन्धो पवनपुरपते पाहि सर्वामयौघात्. कृष्णा गुरुवायूरप्प शरणम्. चक्रं ते कालरूपं व्यथयतु न तु मां त्वत्पदैकावलम्बं विष्णो कारुण्यसिन्धो पवनपुरपते पाहि सर्वामयौघात्. कृष्णा गुरुवायूरप्प शरणम्. सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं. गोविन्द गोविन्द.